जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ के जो स्वास्थ्य व्यवस्था हे, पूरा तरीका से चरमराए हे। एकर सेती कहत हों, राजधानी रायपुर के गुढ़ियारी म जिला हॉस्पिटल म एक माँ ह अपन लइका ल पकड़ के आए हे। कम से कम 1 बजे के आए हे अउ ओकर इलाज बर दर बदर भटकत हावे। मोर लड़का के नाम है सूरज सारथी, मोर नाम है दुर्गा सारथी। मैं गोपाल नगर गली नंबर 4 में रहिथों। मोर लड़का ला कोई खालपाड़ा से गुजरत रहिस, घर जात रहिस हे, तो चाकू मार दे हे। दुश्मनी कुछ नहीं रहिस? दुश्मनी, हाँ, कुछ नहीं रहिस, दुश्मनी उश्मनी कुछ नहीं रहिस। चाकू मारे के इरादा का रहिस? लूटपाट वाला? लूटपाट वाला। अच्छा। हाँ, तो अपन जान बचाए बर भागत रहिस, तो चाकू मारे हे, तो वो गुढ़ियारी थाना में रिपोर्ट लिखवाए ल गिस हे। हाँ। तो वहाँ रिपोर्ट लिखवाए के बाद वो पुलिस वाले यहाँ जिला हॉस्पिटल लइस हे, यहाँ गुढ़ियारी के। तो यहाँ आए के बाद देखथे, तो यहाँ कोई डॉक्टर मन नहीं है, ककरो अता पता नहीं है। ते कतना बेर आएस यहाँ? लइका ल पकड़ के ते कतना बेर पहुँचेस? ओमन पहले से पहुँच गए रहिस हे। अच्छा। मैं यहाँ 2 बजे पहुँचे हूँ समझ। हाँ। काम में गए रहे हूँ मैं ह तो। हाँ, हाँ। अब गरीब आदमी कमाबो नहीं त खाबो काला? मैं काम में गए रहे हूँ। मोर छोटे लड़का के पास फोन लगिस हे, मोर बेटा मोर फोन लगाइस, मैं तुरंत मैं काम वाम छोड़ के मैं अपन लड़का के पास आ। यहाँ देखता हूँ तो मोर बेटा है यहाँ लहू लुहान पड़े है, कोई देखने वाला नहीं है, पट्टी भी नहीं है, ना कोई ड्रेसिंग करत है, ना कोई दवाई नहीं लगात है। डॉक्टर आएगा तो देखेगा, डॉक्टर आएगा, डॉक्टर के ड्यूटी रहिथे 2 बजे, तो हैच नहीं, लापरवाही तो कोई तो ये कर सकथे। यहाँ एक ही डॉक्टर है का? दो तीन झन रखना चाहिए ना। जब सरकारी हॉस्पिटल खोले है तो ये इमरजेंसी में कुछ हो गए तो डॉक्टरे नहीं रही तो मौत हो जाई भैया। लापरवाही ऐसी होथे का बता? मोर बेटा धन तो भगवान बचा लिस, कुछ नहीं होइस, कुछ हो जातिस तो ओकर जवाबदारी कौन लेतिस? पुलिस वाले लेतिस कि डॉक्टर लेतिस? चाकू जो पड़े रहिस हे, खून बहते रहिस हे। हाँ, खून बहते रहिस हे। पट्टी वट्टी कुछ नहीं कुछ नहीं होत हे। हाँ। फिर ओकर बाद में का होइस? डॉक्टर कतना बेर रहिस हे? डॉक्टर अभी 5:45 के आथे। डॉक्टर ले 1 बजे के घटना में 5:45 बजे डॉक्टर हाँ, शाम को आथे, पहुँचत हे, ले बता। डॉक्टर से बात करे हाँ तो कुछ है, मैं फंस गए रहे हाँ, अभी आत हों, ऐसे बोल के अभी ले गए मोर लड़का ला, ले। ड्रेसिंग उसिंग करे बर, हर चीज करे बर, वो उतना समय ले कुछ हो जातिस बीच में त। अभी कंडीशन कैसे है लइका के? अभी कंडीशन, अभी वो टाका उका लगात हे, पूरा गड्ढा है, पूरा चाकू मारे है, तो अभी ले गए है ओला अंदर, डॉक्टर आइस अभी तो। डॉक्टर के सबसे पहली काम रहिथे मरीज के सेवा करना। अगर वो डॉक्टर उपस्थित नहीं रहिस हे, त ओकर जगह म दूसरा डॉक्टर रह सकत रहिस, लेकिन ना ही यहाँ नर्स के हे रहिस हे, ना ही डॉक्टर के उपस्थिति रहिस हे। अउ ए बीच में अगर कुछ घटना घट जतिस, त ओकर जवाबदारी कौन लेतिस? है कि 1 बजे से बच्चे को लाई है और अभी 6 बजे इलाज इनका चालू हुआ है। यहाँ हॉस्पिटल में डॉक्टर उपस्थित नहीं थे। मुझे नहीं पता है कि क्या ड्यूटी का क्या है, मुझे ये नहीं पता है। आपकी टाइमिंग क्या है? मुझे जैसे ही जानकारी मिली, 4 बजे मेरा ड्यूटी नहीं है, मुझे जैसे ही 4:30 बजे पता चला कि कोई केस है और मुझे आया फोन, तो आपकी ड्यूटी का टाइमिंग क्या है? मेरा आज ड्यूटी ही नहीं है, मुझे यहाँ भेजा गया है इसी केस को करने के लिए। तो इसके पहले किसकी ड्यूटी थी? इनके टाइम में किसकी ड्यूटी थी? अभी ऑन रोस्टर यहाँ पर देख लीजिए किसका है ड्यूटी। अच्छा, ठीक।